ले बता तो, ये फोटो काकर ए हा? ये तो रोशनी के हरे भैया। हाँ, एला कैसे नहीं जानबे? एकर शादी होइया हे। काकर साथ? ते समझ सकथा। मोर साथ जी? त जी। त मैं तो अंबिकापुर जाए बर निकले अरे हंव। कैंसिल। तब? घर वापस। ये छोटू। हाँ। संघरा जाबो ना, त बाबूजी ला शक हो जाही। त जी। तेकर ले एक काम कर। का काम? ते आगे आगे निकल, अउ मैं तोर पीछे लग गा। ले मैं अघवात हों त। हाँ। मर जाहूँ, मर जाहूँ रानी तोरी प्यार मा, मर जाहूँ रे इंतजार। ओ, मर जाहूँ रानी तोरी प्यार मा, मर जाहूँ रे इंतजार। मर जाहूँ रानी तोरी प्यार मा, मर जाहूँ रे इंतजार। ऐसे जगह लेके मारे, हाँ। ते कोनो आदमी नहीं जाने। अरे वाह, बहुत जोरदार काम करे दरोगा। ओती लात रहे हों, तिहा दे पेपर। कहीं पेपर में तोर हमर नाम तो नहीं छप गे रे? हाँ, डराए वाला बात नहीं है दाऊ जी। तो पेपर काबर देखत हस? ये लड़की ल देखत हस? हाँ, ये ला देखत हों। हाँ, ये लड़की के शादी होइया हे। तो ते का सोचे? मैं ला दीपक भाई बर सोचे हंव। कैसे? तोर एके झन लइका हे। हाँ। अगर सारी बात ला कोई दीपक भैया जान डरही, तब? ते कुछ के कुछ कर बैठही। ये सेती ये लड़की ल दीपक भैया बर देखे। अरे वाह दरोगा, हाँ। जे काम मोला करना रिहिस ओ काम ला ते करके देखा दे। लड़की कैसे हे? बहुत जोरदार, बहुत सुंदर हे रे। हाँ, मैं देखथों त अइसने सुंदर रूप ल देखथों। हाँ, अच्छा, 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 अच्छा। ए दरोगा। वाह, काय वो? कैसे? ठाकुर बइला चरवाहा मन हा मार किलकिला के हाँसत हो गा। अरे तहूँ देखबे, तहूँ सुनबे, खुश हो जाबे। गदक जाबे ते, गदक जाबे। का बात हे? ये लड़की ल देखत हस? ये दई बड़ सुघर हे दरोगा। हाँ, ये लड़की के शादी होइया हे। काकर सन गा? एकर सन वो। एकर सन वो। अइसने उल्टा सीधा बता बता के भड़काथस तेला रे। अरे दीपक भाई बर देखेन वो, दीपक भाई बर। आई, दीपक भाई, तो? सुनत हस दरोगा? हाँ। दोनों झन के जोड़ी ना राम अउ सीता कस लगही गा। तुमन दशरथ अउ कौशल्या बहू के देखो, मैं भसरंग बली। वाह रे भसरंग बली वाला। अउ सब बात तो ठीक हे। हाँ। अब दीपक भैया कहाँ हे गा? वाह, ओला त मैं अंबिकापुर भेज देंव रे। ओहो, पूरा काम ला डोलमोला देथस। हाँ, हाँ, काम नहीं डोले रे। हाँ। एक काम कर, अभी वो बस नहीं बैठे होही। हाँ। वो मोबाइल चार्जिंग में हे, निकाल के जल्दी फोन लगा। हाँ। जहाँ मोबाइल के घंटी सुनही, बाबूजी काबर फोन लगा हे, तत्काल वापस। ले मैं जात हों त। ये दाऊ जी। अरे वाह, खुश रह बेटा, खुश रह, खुश रह। मोबाइल ला लाइच ला नहीं गे हों, दीपक भैया धमक दिस। अरे काम बनना रहिस दरोगा। काम मोला बनाना रहिस दाऊ। अउ तीच बना। अब ये पूरा काम ला मिहीच बनाहूँ। वाह, त सुन ना, हाँ। ये फोटो ला त हमन देख डरे। हाँ। अउ दीपक घलो आगे। हाँ। त जा न ओला देखा ओकर का विचार हे जी। अइसे? हाँ। ये याद का विचार विमर्श वाला? हाँ छोटू भैया। ये एदे लड़की ल तोर बर देखेन, एदे ला। कैसे जी ये लड़की हे? ओहो, त सब बात ला ते जानत हस भाई। अरे सब बात ला मैं जानत भाई, सब बात ला मैं जानत हों। तोर ददा कहीं नहीं जानत हे। त जा ना बता ना गा। ले बतात हों। हाँ। ये दाऊ जी। हाँ, दरोगा। ये दाई वो। काय गा? दीपक भैया लड़की ल पसंद कर डरिस, त हमन सा घर जल्दी जाबो कहत रहेन। पसंद कर डरिस? हाँ। पसंद कर डरिस तो बड़े बात हे। कैसे दीपक के बाबू? तब वो? अब चलना चलाना तो दोनों झन ला ही। अरे वो मन ला हे रे भाई। हमला दहेज से कोई मतलब नहीं है। अरे हमर घर ऐसे का चीज के कमी ते हम दहेज की इच्छा करबो वो? त शुभ काम में का देरी हो? सुन दरोगा, हाँ। ते ना एकर संग जाबे। नी भेजबे तब भी जाहूँ वो। जानत हस तो बेटा, हाँ, हाँ। जनम के सुध भुलाए, हाँ। सुबह गोठिया रथे, शाम तक भुला जाथे। भुला जाथे का? त एकर संग जाबे। हाँ। अउ झन भुलाबे। काला? फोन लगाए बर। मैं फोन लगाहूँ नी दाई। हाँ। तने ती घर कोती तैयारी करके रखबे आय। चले जल्दी जाओ ना। ले चलो दाऊ जी। अरे चल ना दीपक ला बुला ना गा। अरे दीपक भैया। हाँ छोटू भाई। अरे चल ना, देरी होत हे, घर जल्दी जाबो न गा। ले चलो, चलो। ले चलो दाऊ। चलो, चलो, चलो। ये सगा पारा, ये सगा पारा। लगथे सगा मन पहुंच गे तइसे लगथे। चल, चल के देखना चाहिए। आओ। आओ, आओ सगा, आओ, आओ। वाह। साहेब। साहेब, साहेब, धा साहेब, धा साहेब। ओकरेच बर तो आथे। अरे, लगथे इही मन सगा हे। हाव, हाव, ये हरे। साहेब, साहेब। साहेब, साहेब। ये हा लड़का के पिताजी हे। अच्छा। हाव। खुशी रह बेटा। ये दे, अब इन पाँव परी ते लड़का के गुड्डू ही ना गा। ना गा। अरे लड़का का नहीं फेर गुड्डू का। हाँ, ओला गुड्डू का नहीं, पिंटू का। वाह रे पिंटू वाला। देख ले सगा, एक झन बोन लड़का, काना खोरा जैसे भी आपके सामने मौजूद है भाई, देख लो। हाँ साहेब, मैं तो आप मन के लड़का देख डरे हँव भाई, बहुत ही सुंदर है। अब मोरो फर्ज बनथे कि मैं अपन लड़की ला दिखाऊं। अरे ओतना दूर से चल के आहन तो मात्र आपके लड़की च ला देखे बर आहन भाई। ले ठीक है साहेब, मैं अपन लड़की ला बुलात हूँ, देख लो रे भाई। ले बुला, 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 बुला। ए बेटा रेशमी। हाँ बाबूजी। सगा मन आहे बेटा, पानी ला। ठीक है बाबूजी। खुश रहो बेटा, खुश रहो, खुश रहो। एती आते हैं, ते मोर पाँव मत परते तिही ठीक रहिसे। तोला कई बार ले केहे हँव, लड़का के ओकर ददा ल धर के आत हँव, आत हँव कहिके। त बने लोटा म पानी ल दे हस, बढ़िया काम करे हस। एक कन टूरा ल का देखे तहन तोर मुसुर मुसुर चालू होगे। अउ जनवा ओकर ददा नइ जानत तेला। कइसे ढंग के मैं इहाँ तक ला हँव, तेल मैं ह जानहूँ, ऊपर वाला मालिक जानही। त बने पाँव ल परे त बने नाम कमात हस, त बने चुंदी मुड़ी ल कोर के नइ आते या? ए मन का हरे, जाकड़ी बुकड़ी असन? तेह नी कोर देते रे, तेह नी कोर देते। कहीं जानबे? का होगे? लइका ह टुप टुप पाँव ल परत हे। अरे त मोटियारी लइका, पाँव नी परही त कइसे करही? का वो कोंदी हे, का लेड़गी हे, का भैरी हे, का गोठियाथे त नी गोठियाथे तेल जान डरे। अरे हाँ रे, वाह तोर सन गोठियाइस दरोगा। मोर सन गोठियाइस हे दाऊ। का किहिस दरोगा? 10वीं फेल हों कथे। हाँ, चलही रे। लड़की बहुत सुंदर हे, चलही। हाँ, ले चला, चला, चला। वाह, त सुन ना, हाँ, हाँ। ये दे लड़की ला तहूँ देख डरे, महूँ देख डरे हँव। हाँ। दीपक घलो आमने सामने देखी के देखा होगे। हाँ, हाँ, त हाँ। जान ओला पूछ ओकर का विचार हे जी। अइसे? अब मैं कइसे पूछों, बाप होगे। मैं काबर आहूँ गा? ले जा। ये आत गा देखी के देखा। तोरे देखई सारे दादा, तहन हमर मन के पूरा बेकार हे। वो पाँव परी तिही लड़की हरे, वो लोटा म पानी दिस ते ह गा। कइसे हे जी? विही लड़की हरे रे भाई। बार बार उहीच बात ला पूछथस यार। बार बार तोर ददा पूछे ला कहत ना। त सब बात ला ते जानत हस अरे भाई? सब बात ला मैं जानत भाई, सब बात ला मैं जानत हों। तोर ददा अभी तक कहींच ला नी जानत हे। त जा ना बता ना गा। ले बतात हों। हलाकानी हे तुँहर मारे मोला। ये दाऊ जी। हाँ, दरोगा। दीपक भैया लड़की ल पसंद कर रही। अइसे ना? हाँ। हाँ, त ठीक हे, मैं सगा से बात करत हँव। बात करो। ए साहेब। हाँ साहेब। अब देखो साहेब, आपके लड़की ला मैं पसंद कर रहा हूँ, मोर दरोगा पसंद कर रही, यहाँ तक कि लड़का भी पसंद कर रही। अच्छा। तो मैं कहत रहे हूँ कि आप शादी कौन ढंग से करना चाहत हो? देखो साहेब, हाँ। आप मन होथो लड़का वाला, हाँ। अब मैं होथो लड़की वाले। हाँ, हाँ। आप मन अपन बेटा के कोन हिसाब से शादी करना चाहत हो, ओ हिसाब से मोर शादी के तैयारी करे ल पड़ही। अइसे? हाँ। अब देख सगा, सारी चीज ला जब आप मोर ऊपर सौंप देव ना, हाँ। तो मैं अपन मन के विचार आपके सामने रख देत हूँ। ले बताओ ना का भाई। हे एक झन मोर लड़का। अच्छा। और चाहे तो मैं अपन लड़का के शादी में 5 से 10 लाख रुपया खर्चा कर सकता हूँ। हाँ, हाँ। मगर हमर जैसे दाऊ आदमी जब खर्चीली शादी करथे ना, हाँ। हमर देखा सिकम कई गरीब भाई बहिनी मन पूजाथे। हाँ, हाँ। कोनो अपन लड़का के शादी करत हे, लाखों रुपया खर्चा करथे, पानी जैसे बहा देथे। हाँ, हाँ। कोई गरीब भाई बहिनी अपन बेटी के शादी करथे, लोक लाज में आके जमीन जायदाद ल बेच के शादी करत हे, लाखों रुपया दहेज में देथे। तो मैं कहत रहेंव सगा, जब तक हमर जैसे दाऊ आदमी दहेज लेना बंद नहीं करबो, दहेज देना बंद नहीं होय। तो आप कुछ भी समझो सगा, मैं अपन लड़का के शादी आदर्श यानी जयमाला शादी करना चाहत हूँ, आपके का विचार? वाह साहेब, आप मन के विचार तो बहुत ही सुंदर हे भाई। आप जैसे बड़े आदमी अगर समाज के आगे नहीं आहू, तो हमर छोटे वर्ग के आदमी ला आगे आए में मुश्किल हे। आपके विचार हे कि आदर्श विवाह करे के? बिल्कुल। तो ए मेर मोला मंजूर हे भाई। अइसे ना? हाँ। और कोई सोचत हो कि सगा अभी अभी आइस हाँ। और कैसे अधिक जल्दी तत्काल तैयार होगे, हाँ। तो मैं अपन मुख से अपन बड़ाई नहीं कर सकूं सगा। अच्छा, अच्छा। अइसे मोर घर का चीज हे, का चीज नहीं हे, हाँ, हाँ। सारी बात मोर दरोगा बता दी। अच्छा, हाँ। सगा। हाँ साहेब। ये दाऊ जी नानमुन आदमी नो हे। नहीं दिखत रे भाई। हाँ, ये माला पहिने ते सोना के। होही, होही। ये दे मन नो हरे, ये मन हाटहा हरे। अच्छा, फैंसी हरे। हाँ, शौक से पहिन ले दाऊ जी। ये का होइस रे भाई, कुछ सगा। नहीं। हाँ साहेब। इकर घर में जाके देख ना गा। काला गा? इकर कोठा ल देख, कोठा ला। अरे, अइसी कोठा में का खासियत हे भाई? ऊपर में सीलिंग पंखा लगे हे। अच्छा। भैंसा बांधाथे तेकर। अच्छा, मच्छर मत काटे करके। नहीं सगा, भूसड़ी मत चाबे करके। एक ही बात हे साहेब। नीचे में पूरा फर्रस बिछे, फर्रस। अच्छा, हाँ। भैंसा बंधाथे तोन जगह। अच्छा, गंदगी मत होय करके। आहा, चिखला मत होय करके। एक ही बात हे साहेब। भैंसा मन भर्रस भर्रस गिराथे। हाँ। उठइया के पताच नहीं हे। पताच नहीं हे। ले जबे सगा ल, जहाँ को भैंसा ल उठाही। त तिही बताय ल कथस गा। त तोला बताय ल केहेंव ने, कोठा कुरिया भैंसा के बात बताय ल केहेंव रे। त गा। अरे अइसे चीज बता। हाँ। कि सगा मोर कुछ तारीफ करे। अच्छा, तारीफ वाला ला। त? ए साहेब। हाँ साहेब। ये कोठा कुरिया के बारे में छोड़ो, हटाओ। अब आप मन बतात रहे भाई। वो का हे, भैंसा उठ के रेंगत हे। अरे वो चारा चरत हे। सगा। हाँ साहेब। ये दाऊ जी ल तुमन एरे गेरे आदमी मत समझो। नहीं, नहीं समझत रे भाई। हार्वेस्टर, हाँ। बोलेरो, हाँ। मारुति वैन, अरे। स्कॉर्पियो, हाँ। तूफान, वाह। पिकअप, अच्छा। टेम्पो, अरे। सुजुकी, वाह। बधिया, हाँ। छेरी, हाँ। मिट्ठू, हाँ। ये मन नहीं हे सगा। लेच नहीं हो त कहाँ के रही सगा, लेच नहीं हो त कहाँ के रही। एक दिन हम घर में सुनता होत रहेन, ये दो सौ फसल के जो धान हे तेला बेचे हन सोसाइटी में, ओकर पैसा बैंक से मिलन दे, ओकर बाद घर में एक नया गाड़ी ला के खड़े करना हे। त सगा करा के बोदरा बोरो बोरो सा। अपनेच तारीफ करे कथे, अउ हुरा जुरा कोचाकथा। अरे त ये वाले बात बोलने, ये वाले ला। के दे बैंक वाला ला? त? हाँ, इही ल कहत रहेंव दाऊ जी, कइसे अगवा के बताय नहीं कहत कि। वाह। सगा। हाँ साहेब। ये दाऊ जी बहुत बड़े आदमी हे। नहीं होही रे भाई। जगह जगह बैंक में नाम चलत हे दाऊ जी के। अब अतिक बड़े दाऊ जी हे, तो जगह जगह का नाम चलते होही रे भाई। देना बैंक में 30 लाख। वाह। स्टेट बैंक में 20 लाख। अच्छा। जिला सहकारी बैंक में 30 लाख। अरे। सगा। हाँ साहेब। ये दाऊ जी के टोटल 80 लाख के कर्जा हे सगा। कर्जा हे सगा। अरे 80 लाख रुपया मोर बैंक बैलेंस रे। त हर महीना जाथो त काबर जाथो? ब्याज के पैसा लाए बर जाथो। मैं कर्जा पटाय जाथे का? वाह रे, वाह रे बतैया। तोला बताएच ल केहेंव, उल्टा सीधा मोर बेइज्जती करे बर तुले रे। चल ते घर त तोर मजा बतात हंव मैं। देखो साहेब, अब ओकर दिमाग नहीं पुरिस रे भाई, वो बता दे। देख ना सगा, कुछ के कुछ बोलथे रे भाई। एक काम करो साहेब। का काम? आप मन बैठक रूम में बैठो, हाँ। मैं शादी की तैयारी तत्काल करत हूँ। ऐसे? हाँ। ए दरोगा। मालिक। अरे चल रे सगा, तैयार होगे, बैठक रूम में बैठे ल कहात रे। चलो बैठो, आओ, आओ, आओ। चलो, चलो, चलो। ए बेटा रेशमी। हाँ बाबूजी। आ तो बेटा। ए बेटा रेशमी, सगा मन आदर्श विवाह करे बर तैयार होगे बेटा, अउ महूं मंजूर भर चुके हों। ते एक काम कर, लड़का सामने में खड़े हे, ओला सुंदर अकन ले तेल हरदी छिड़क के ना, जयमाला हार पहिना देबे बेटा। ठीक हे बाबूजी। दरोगा। मालिक। अरे का जाने रे सगा अतिक जल्दी तत्काल तैयार हो जाही कि? अउ जाने रहितेन त? अरे जाने रहितेन 25-50 बरतिया संग में धर के ला रहितेन। अरे हव गा। अच्छा ऊंचा वाला एक ठन बैंड बाजा लगा रहितेन। तोला बैंड बाजा के चिंता पड़े हे दाऊ जी। कैसे चिंता नहीं पड़ी यार? अरे गांव गांव बाजा। अरे मने इहिंचो मिल जाही रे। त गा। वो आता जा जल्दी बाजा लगा के आ रे। अब मिल जाही त कतिक में लगाहूं? अरे यहू कोई पूछे के बात हे। हाँ। बेटा के शादी करत हन, बार बार नहीं होय, एक बार होही। हाँ। अरे जा ने यार, 1 घंटा पर तो लगा देबे कम से कम 10-15 हजार। त ले जात हों दाऊ जी। ले जा। हाँ। ए बाजा वाला भैया। हाँ भैया। अरे जय राम भैया, जय राम गाओ। राधे राधे, राधे राधे गाओ। आज बर तुम्हार बाजा खाली हे का? हाँ, खाली हे न भैया, तो खाली हे। का हे, दाऊ के लड़का के शादी में बाजा बजवाना रहिस हे। अच्छा। तो रेट ला कतिक तक ले लेतेव, बतातेव त अच्छा हो जातिस, कहत रहिन गा। अच्छा, हाँ। हाँ। अब सीजन वीजन तो भी नहीं हे भैया। हाँ, हाँ। खाली पीली बैठे हन गा। अच्छा। अब तहूँ आपसी आदमी हस रे भाई। आपसी समझ के तोरेच करा हंव भैया। ले न 15,001 रुपया दे देबे। ते फालतू बात मत कर यार ते हा। कैसे जी? अरे तुहूं ल पोसाय, मुहूं ल पोसाय दादा। अच्छा। ये 20,000 दूं। वाह, बन जाही ता। त ते भोरहा मत रबे। कैसे गा? पूरा 20,000 मोला दिही कहिके। अच्छा। ओमे 15,000 तोरे। अउ बाकी हा? 5,000 मोरे। वाह, भारी कमीशन खोर आदमी हे जी। बिना कमीशन के मैं बाजा लगाबे नहीं करों ना। अउ थोड़ा व्यवस्था पानी थोड़ा क्लियर कर तो। कादे व्यवस्था ल कथो? अरे शादी बर बिहाव म चलथे तेला जी। वो दारू मंद वाला? त? दाऊ राधा स्वामी वाला नहीं चलय। गड़बड़ खा जही का यार? वाह, तो कभी कभार दाऊ के शौक लग जाथे। अच्छा। ते दाऊ ओमे कोठा रूम में चुप्पे जमा लेथन। वाह, तुहा मन के जम जाथे। हाँ, हमर मन के बन जाथे रे भाई। अरे कम से कम एक ठन कर देबे तभे बनही रे भैया। अउ नी करहूं त गा? हमर बेंजो मास्टर बड़ उटपुटांग आदमी हे भैया वो ह। कैसे ढंग के जी? नांगिन दोला छोड़ के ढोरिया पाला बजा दिही फेर वो। वाह, त बहुत बड़ा खतरनाक टाइप के आदमी हो। कैसे जी? कोई तोर बेंजो वाला कोई ढोरिया पाला बजा दिही। हाँ। ते मैं पिरपिट्टी सांप बन के ओला डस दूं मैं, हाँ। वाह, वैसा मत करबे, बेंजो टूट जाही, ओ जगह में फैल खा जाबे फिर ते। ले रे भैया, ओकर बर आधा माधा जुगाड़ करहूं, लेकिन धोखा नहीं होना चाहिए भाई। नहीं हो भैया, एडवांस ला छोड़ दे रहा। नहीं, ले, बाजा ल बजाहू तहन सबो ल दूहूं मैं, हाँ। ले, बन जाही, बन जाही। ले जात हों ता। हाँ। हाँ। ये दाऊ जी। हाँ, दरोगा। बाजा लग गे। अरे वाह, हाँ। कतिक में लगाय रे? ये 20,000। तोला जादा जादा 15,000 में लगाबे केहे हों, अउ ते 20,000 में लगा के आ गेस रे। त 5,000 तो मोर ए ता। काला गोठियाथस एके झन वहाँ। अरे एक तरफा बजाथे सारा बेटा मन गा, एक तरफा। अइसे? त? अब देख दरोगा, तोला सियान बना के बाजा लगाए बर भेज दे रहेंव। हाँ। कोई बात नहीं, ते 15 के जगह 20,000 में लगा दे। हव। बाजा तो लग गे। लग गे। मगर नाचही कोन? मैं नाचूंगा। वाह, तहूँ नाचथस रे। वाह, कई प्रकार के डांस। तभो ले कई प्रकार के डांस करथस। पाप डांस। हाँ। अउ पापी डांस। दरोगा, ये पाप डांस मैं समझ गेंव। अच्छा। लेकिन ये पापी डांस कइसन होथे रे? देखबे दाऊ जी। अउ देखाबे त। ले देख त। चल। ये। वाह रे नचइया। ते ह बाजा ल फोड़बे नहीं बचाते ह। बाजा म कूदबे त बाजा नहीं फूटही। मैं अतेक खुश हो गे रहेंव दाऊ जी कि गुदुम बाजा म भसरंग ले कूद परे रहेंव। मजा आ गे दरोगा। मजा आ गे दाऊ जी। हाँ। बहारों फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। बहारों फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। सितारों रागनी गाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। खुश रहो बेटी बेटा हो, खुश रहो, खुश रहो। खुश रहो, जहां भी रहो, दोनों कोई हमेशा बर्बाद रहो, आबाद रहो, आबाद रहो और प्यार का संदेशा बगराते ही चलो। हाँ, वहीच ला कहाथों। आशीर्वाद ला सोच समझ के दे ल पड़थे। वाह, सोच समझ के देहूं दाऊ। अइसे ना? हाँ। ए दरोगा। काय? अरे शादी तो हो गे रे। अउ कोनो नहीं जानिस गा। अउ हमर लड़का कहाँ जाने वाला हे? अपन नौकरी में अंबिकापुर। अच्छा, जाने रे सगा, जल्दी बिदा मांग। ले मैं बिदा मांगत हूँ। ले जा। ये साहेब। हाँ साहेब। अब शादी कार्यक्रम हा तलवा जलवा निपट गे रे भाई। अब जैसे भी निपटिस, अच्छा निपट गे। अब आप मन तो जानत हो हाँ। कि लड़का अपन नौकरी में अंबिकापुर जही तेला। हाँ, हाँ। तो बिदा के तैयारी जल्दी करतेव कहत रहेन साहेब। ले ठीक हे साहेब। हाँ। मैं बिदा के तैयारी तत्काल करत हूँ। जल्दी करवाहू भाई। हाँ, हाँ। हाँ, बात करेंव सगा से। अच्छा, अच्छा, हाँ। ए, कहाँ हो? सगा मन घर जाबो कहाथे, बिदा कर देव रे भाई। बने खड़े रह, तोर समधी ना। तो ये सामने मोर हे। राधा स्वामी, राधा स्वामी बहन जी, राधा स्वामी। गगोरी पारा हू सत्संग में का दिया। साहेब, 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 साहेब। दरोगा! मालिक! अरे मैं का देखत हों रे? अरे हाँ कहूँ तो नहीं है और नहीं कहूँ तो है। हाँ नहीं के बीच में जो कुछ है सो है। अरे का है? वो सुखिया है, ओकर रेमटी टूरी रोशनी है। तो मैं कहे रहेंव ओकर का होई? मर्डर होई। कैसे? ते दू झन के मर्डर करे कहे रहे। हाँ। मैं तीन झन के मर्डर कर देंव। काकर, काकर? अन्याय, अत्याचार, अहंकार, एक झन ला छोड़े हों दाऊ जी। कोन ला? न्याय। दरोगा। मालिक। ये शादी नहीं हो सके रे। ये शादी हो गे दाऊ जी। कैसे? लड़का ह लड़की के मांग में सिंदूर डाल रहे, लड़की ह लड़का के गला में जयमाला हार पहिना रहे, ये शादी हो गे दाऊ जी। तोर मन के। दादा। और चुप। दीपक, चल बेटा, यहाँ 1 मिनट नहीं रहना है, चल तत्काल घर वापस चल बेटा। दाऊ जी, ये आप मन कइसे बात करथो? मैं बने बात करथों जी। दाऊ जी, आप ही जइसे सियान मन के मुख ले सुने ल मिलथे कि सिंह गमन सो पुरुष वचन, कदली फल एक बार, अउ त्रिया तेल हमीर हठ, चढ़े न दूजे बार। सिंह के संजोग अउ केला में खाम मात्र जीवन में एक ही बार लगथे दाऊ जी। वइसने ढंग ले ए हमर भारतीय संस्कृति में लड़की के ऊपर मात्र एक ही बार तेल हरदी चढ़थे। ए लड़की के ऊपर तेल हरदी चढ़ गे, एकर शादी हो चुके हे। अगर एला छोड़ के चल दूहू, ते अधबियही हो जही भई, फेर ए समाज में कोन अपनाही? जोन भी गलती होइस होही, मैं अपन तरफ ले माफी मांगत हों, ए लड़की ला अपना लो दाऊ जी। अरे चाहे कुछ भी हो जाए, मगर ये शादी नहीं हो सके। तो ठीक हे दाऊ जी, मोला का 2 मिनट सोचे के मौका दे सकथो? अच्छा, सोचना है? जी हाँ। सोचना है तो 2 मिनट के जगह 2 घंटा, 2 दिन, 2 महीना, 2 साल तक से सोचते रहो, मगर याद रख, ये शादी कभी नहीं हो सके। ठीक हे दाऊ जी। हेलो, हाँ पुलिस काउंटर, आज वो दिन आ ही गया जिसका हमें बेसब्री से इंतजार था। मेरे ही क्वार्टर पे तत्काल पहुंचिएगा। जी, ठीक है। क्यों, सोच लिए? क्या सोच रहे थे? मैं ये सोच रहा हूँ दाऊ जी कि इस वक्त आप क्या सोच रहे हो? अरे, तुम्हारा सोचना व्यर्थ है। जो मैं सोच सकता हूँ ना, वो तुम कभी नहीं सोच सकते। लेकिन दाऊ जी, छिपकली के बच्चे कभी मगरमच्छ नहीं बन सकता। वह दीवार में रेंगते ही रेंगते अपना दम तोड़ देता है। डायलॉग तो अच्छे बोल लेते हो, मगर याद रख, नमक का पुतला कभी समुद्र का थाह नहीं लगा सकता। अरे, वह तो आज जाते ही विलीन हो जाता है। हो जाता होगा दाऊ जी, लेकिन तुम किसके सामने बात कर रहे हो, तुम्हें होश नहीं है। कौन हो, कौन हो तुम? जो कुछ भी हूँ, आखिर तुम्हें पता चल ही जाएगा। अरे, जो भी हो, तुम्हारे लिए हो, हमारे लिए नहीं। हाँ। हाँ। दीपक, चल बेटा, यहाँ 1 मिनट नहीं रहना है। ये सब मिलके हमला फंसाना चाहत। दीपक, चल तत्काल घर वापस चल। बाबूजी, ये सही बात ला बोलत हे। मैं रोशनी के साथ सच्चा प्रेम करे हंव बाबूजी, अउ प्रेम करना कोई पाप नोहे बाबूजी। दीपक! बाप के सामने जुबान चलाथस रे। जे बाप तोला पैदा करिस, छोटे ले बड़े करिस, पढ़ाइस लिखाइस, वो बाप के सामने जुबान चलाथस। अरे तोर जइसे औलाद ला तो शरमाना चाहिए दीपक, शरमाना चाहिए। फेर हाँ बाबूजी, मैं रोशनी के गला म मंगलसूत्र अउ मांग में सिंदूर भरे हंव बाबूजी। अउ ए सिंदूर के रक्षा करना मोर कर्तव्य हे बाबूजी। अउ ए सिंदूर के रक्षा के कारण एक बार आप ला छोड़ सकथंव, मगर रोशनी ला कदापि नहीं। दीपक! अरे तोड़ दूहूं ये गला के मंगलसूत्र, मिटा दूहूं ये मांग के सेंदूर। तैं तोर बाप के ताकत के अंदाजा नहीं लगा हस बेटा। अरे मोर भुजा में वो ताकत हे। मैं बोलत हों छोड़ लड़की, चल घर। फेर बाबूजी। अरे मैं बोल देंव ना, दरोगा। मालिक, चलो, दौड़ो दाऊ, दौड़ो, दौड़ो दाऊ, दौड़। नमस्ते मैडम। नमस्ते। हाँ। इधर आओ। हाँ, आ रही हूँ, आ रही हूँ। हरामखोर। वो था, वो चेता। वो तो दिख ही रहा है रे कमीना। इधर आओ। जी मैडम। क्यों, कहाँ जा रहे हो? अपने घर। वो भी अपने लड़के को लेकर? तो? और इस बेबस लड़की को यहाँ पर छोड़ दोगे क्या? मैं तुम्हें गिरफ्तार करने आई हूँ। अरे, ऐसे कौन से जुर्म में? तुम्हारा एक जुर्म हो तो बताऊं? तुमने तो तीन तीन जुर्म किए हो। अरे, ऐसे हमने कौन से तीन जुर्म किए हैं? तुम्हारा पहला जुर्म है कि इन दोनों की शादी करके इस बेबस लड़की को यहीं पर छोड़ के जा रहे हो। और दूसरा? और दूसरा जुर्म है कि इन्हीं दोनों माँ बेटी को मारना चाहा। और तीसरा जुर्म है? और तीसरा जुर्म है कि इन्हीं दोनों माँ बेटी को मारने के लिए अपने ही नौकर को 2 लाख रुपए और 2 एकड़ जमीन रिश्वत में दिए हो। अभी भी धरे साहब, 4 आना खर्चा नहीं करे मैं। इधर ला बेटा। ये दे, देखा डरे हूँ ता, ये दे। अरे इधर ला बोल रही हूँ ना। धर माता राम, धर दाई। क्यों, क्या समझते हो अपने आप को? ये सज्जन सिंह। Shut up! आज तुम्हारे जैसे इंसानों की वजह से जगह जगह पुलिस थाने बदनाम हो रही है। आज तुम्हारे जैसे इंसानों की वजह से कितनी बहनों की मांग की सिंदूर उजाड़ी जा रही है, कितनों को तो जिंदा जलाई जा रही है और कितनी माताओं की गोद सूनी हो रही है। आखिर मैं पूछती हूँ किस लिए? तुम जैसे नापाक दरिंदों की वजह से। अरे ओ इंस्पेक्टर साहिबा, जब सारी बात जान ही गई हो ना, तो हमारा भी बात कान खोल करके सुन लो। तलवार कितना भी धारदार क्यों ना हो इंस्पेक्टर साहिबा, वह म्यान को कभी नहीं काटता, क्योंकि उसे वहीं रहना पड़ता है। इसलिए यदि तुम भी हमारी बात मान जाओगी ना, तो तुम्हारी भविष्य बन जाएगी। इसलिए जो पैसा हाथ में रखे हो, उसे अपने जेब में रख लो और यहाँ से चुपचाप चले जाओ। अच्छा, तो रिश्वत देना चाहते हो, मगर एक बात याद रखना दाऊ जी, शेर भूखा मर जाएगा, मगर घास कभी नहीं खाएगा। तो लगता है कि अब तुम भी जीने से तंग आ गई हो। ओहो, तो तुम मुझे जीना सिखाओगे? जब से इंस्पेक्टर सुमन अपने तन पे वर्दी पहनी है ना, उसी दिन से कसम खाई है कि जुर्म के प्रति लड़ना और अत्याचार को दूर भगाना, और हो सके तो देश के लिए मर मिट जाना। और तुम मुझे जीना सिखाओगे? शायद, शायद तुम्हें मालूम नहीं कि ये कौन है। हाँ, ये कौन है? जिसे तुम मामूली इंसान समझ रहे हो ना, वो कोई और नहीं, ये सेड इंस्पेक्टर एच के साहू सर है। हैं? सर, नमस्ते। और मैं इन्हीं के बुलाने पर यहाँ पे आई हूँ। मैं तुम्हें महिला उत्पीड़न अधिनियम के तहत गिरफ्तार करती हूँ। You are under arrest. अरे मेरी नाक गई सो गई, अब अपनी नाक संभालो तुम। ये गांव में तोला जीना हे दाढ़ी, तो नकटा नाम धरा लो। मोर बर्बादी में तोला मजा आत रे दरोगा। मोला मजा आत नहीं है दाऊ जी, आप मन जेल में जा कस के मजा हो। साहब, मैं अपन दौलत के अभिमान में आके आप ला नहीं पहचान पाया साहब। आप ला बहुत कुछ भला बुरा बोले हूँ साहब। जाने अनजाने मोर से जो भी गलती होइस होही, ओला आप क्षमा कर दो साहब। दाऊ जी, आज तुम्हारे जैसे प्राय इंसान अपने दौलत की अंधी जोश में आकर अपना होश खो बैठते हैं। उसे आगे पीछे क्या परिणाम मिलेगा, उसका होश नहीं रहता। तो तुम क्या सोच रहे थे कि दीपक को रोशनी से अलग कर दूंगा करके? लेकिन नहीं दाऊ जी, जहाँ दीपक है वहाँ रोशनी का रहना अति आवश्यक है, क्योंकि यह तो जन्म जन्मांतर तक का अटूट बंधन है जो किसी के टारे नहीं टरता। और तुम्हें तो याद ही होगा दाऊ जी, जो शास्त्रों में लिखा है कि जन्म मरण विवाह गति सोई, और जो जस लिखा तहाँ तस होई। तीन ऐसी चीज है दाऊ जी जो किसी की टारी नहीं टरता। तो तुम और हम होते कौन हैं जो उनकी भाग्य की लेखा को मेट सके? इंस्पेक्टर, इसे तत्काल ले जाओ। सर, और ये पैसे? अच्छा यार, रिश्वत का पैसा है वो। जी। एक काम करना, इनमें से जो आधा पैसा है ना, उसको इस दरोगा को इनाम के बतौर दे देना। इस दरोगा को? जी हाँ। क्यों सर? क्योंकि आज इन्हीं की बदौलत इस माँ बेटी की प्राणों की रक्षा हुई है। आज इन्हीं की बदौलत इस लड़की की मांग की सिंदूर की रक्षा हुई है। और इनमें से जो आधा पैसा बचेगा ना, उसको अपने राजकोष में डाल देना, ताकि यह देश और ये समाज का काम आ सके। और इसे तत्काल ले जाओ। चलो। दीपक, चिंता मत कर बेटा, आखिर कुछ ही दिन के बात हे दीपक। अरे एक दिन न एक दिन जेल के सजा काट के घर अवश्य आहूं बेटा, चिंता मत कर। साहब, मैं तो अपन करनी के फल भोगे बर जेल जात हूँ साहब, लेकिन आपसे इतना निवेदन करके जात हूँ साहब कि मोर दीपक और रोशनी के जोड़ी सदा सलामत रहे। बस आपसे इतना आशा है साहब। दाऊ जी, हमारा आशीर्वाद इन दोनों पर हमेशा ही रहेगा, लेकिन तुम्हें तो अपना करनी का सजा भुगतना ही पड़ेगा ना। हाँ, इंस्पेक्टर, इसे तत्काल ले जाओ। चलो। ये दाऊ जी। दरोगा। तुमन जेल जात हो गा? देखत तो हस बेटा। ये दाऊ जी। हाँ दरोगा। अरे चोला माटी के हे ना दाऊ जी। हाँ दरोगा। अरे एकर का भरोसा, चोला कोई भरोसा नहीं रे दरोगा। चोला माटी के हे ना, एकर का भरोसा, चोला माटी के हे ना। चोला माटी के हे ना, एकर का भरोसा, चोला माटी के हे ना। चोला माटी के हे ना, एकर का भरोसा, चोला माटी के हे ना। अरे का लेके तैं आए जगत में, का लेके तैं जाबे, चोला माटी के हे ना। का लेके तैं आए जगत में, का लेके तैं जाबे, चोला माटी के हे ना। मुट्ठी बांध के आए जगत में, हाथ पसारे जाबे, चोला माटी के हे ना। मुट्ठी बांध के आए जगत में, हाथ पसारे जाबे, चोला माटी के हे ना। चोला माटी के हे ना, एकर का भरोसा, चोला माटी के हे ना। चोला माटी के हे ना, एकर का भरोसा, चोला माटी के हे ना। चोला माटी के हे ना, एकर का भरोसा, चोला माटी के हे ना। चोला माटी के हे ना, एकर का भरोसा, चोला माटी के हे ना। हाँ, नवज्योति मोहन माला नाचा पार्टी, मनोहरा श्रीमान उत्तम कुमार साहू आमदी की ओर से 20 रुपए की सम्मान राशि प्राप्त हुई। साथ ही